तो संगवारी हो, तैयार हो चुके हन हमन हा जाए बर। तो चलो फिर निकलथन हमन हा। और धूप बहुत ज़्यादा हो गए हवय ना, एकर वजह से जल्दी जावत हन। तो चलो फिर, तैयार हो चुके हैं, ये दे हमन हा निकलत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि हमन हा जात हन, तो कहाँ जात हन आप मन ला मैं हा आगे वीडियो में जेन है दिखाने वाला हूँ। तो बीच रास्ता में आप मन ला दिखात हव, ये है फूल। तो का फूल है आप मन कई झन जानत हव, ये हमर मुंगेली में जेन है बहुत ज़्यादा मात्रा में जेन है पाए जाथे ये पेड़ हा। अउ पेड़ के नाम है संगवारी हो परसा। परसा के फूल बहुत ही सुंदर होथे। गीतकार मन जेन हे गीत भी गाए गाए हे, है ना, बहुत सुंदर सुंदर। तो यहाँ पर गर्मी फसल भी लगे हुए हे, देख सकथो आप मन हा। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ उखर घर ला, अउ मैं जावत हूँ अपन भाई के ससुराल गाँव। अउ ये गांव के नाम हे हरना चाका। तो कोन कोन जानथव मुंगेली जिला में हरना चाका गांव ला? काबर के ये गांव जेन हे बहुत प्रसिद्ध भी हे, बहुत ज़्यादा अवार्ड भी मिल चुके होही, कई ठोक विषय में मिले हवय। तो ये है उखर मन के घर, मोर भाई के ससुराल गांव हे, मतलब यह उखर घर। तो यहाँ जेन होथे कार्यक्रम होथे, तो खाना जेन हवय बन चुके हे, तो खाना खाए ल हमला बोलिस हे। एदे खाना खाए ला जेन हे हमन आ चुके हन, ए तरफ जेन हवय खाना बनतेच हे। अउ जोन रसगुल्ला हे वो भी बनत हे, सब्जी वब्जी भी कटत हे। तो चलो खाना वाना खाए के बाद हमन हा पहुँच गए हन जहाँ पे कार्यक्रम होथे। तो संगवारी हो, ये जगह हमू मन ह आ चुके हवन। अउ आप ल बतात हव, यहाँ होथे श्रीमद् भागवत महापुराण। तो एखर आनंद जेन हे ले म मन बहुत शांति मिलथे मोला तो। तो हर जगह जेन हवय अपन परिवार में, अपन समाज के बीच में आए जाए से जेन हे आदमी ला सम्मान भी मिलथे, हमला ज्ञान भी मिलथे। हर जगह में जाथन तो कुछ न कुछ हमला ज्ञान मिलथे। तो देखो कितना अच्छा से जेन हे होवत हे कथा। तो कथा तो बहुत सारा आप मन भी सुने हव, अउ मोला सुनाए के जरूरत भी नहीं है संगवारी हो। ये तो अपन मन के ही ज्ञान होथे, धारणा होथे कि हमला कौन भाव से ज्ञान अउ भगवत गीता के पाठ ला करना चाही अउ सुनना चाही। तो देखो कितना अच्छा से जेन हे ये जगह में ना कथा सुनावत हे। ये भी महाराज जी ह वृंदावन से आए हुए हे, तो ये गांव में जेन हे सब महिला मन भी आए हे, पुरुष मन भी आए हे, और जितना नता सना परिवार के मन हे ना, वो भी मन ह आथे। खासकर जब घर में कुछ कार्यक्रम होथे तो सब मेहमान मन जेन हे यही तरह के इकट्ठा होथे अउ अपन जीवन ला जेन हवय सार्थक बनाथे, है ना। तो हमन ह बैठे हन, ज्ञान जेन हवय महाराज जी बहुत अच्छा से देवत हवय। अउ आज जेन हवय सुदामा चरित्र के कथा सुनावत हे। तो सुदामा चरित्र आप मन कई झन मन ह सुने होहा संगवारी हो कि सुदामा जी जेन रहिस हे ना, भगवान कृष्ण के परम मित्र रहिस हे। भले ही गरीब रहिस हे, दीन एकदम से रहिस हे, हीन रहिस हे, फिर भी वो कभी अपन जेन गरीबी हे वो भगवान के सामने में नइ लाए हवय। यही होथे इंसान के भी कि हम चाहे कितना भी गरीब रही, लेकिन अपन गरीबी के बात ला दूसर तक जेन हे नइ पहुँचाना चाही, नइ बताना चाही। ये बात ला सिर्फ परमात्मा ला ही बताना चाही, ताकि वो हमर गरीबी ला जेन हे वो परमात्मा ही दूर करथे, हमला ज्ञान देथे। भक्ति से सब कुछ मिलथे संगवारी हो। ऐसे नहीं है, कलयुग में भी हर जगह भगवान विराजमान हे और भगवान ला देखे के लिए दो नेत्र के जरूरत नहीं है, चार नेत्र हे हमारे पास में। ये दो नेत्र जेन हे हमारे शरीर के अंदर हे, वही शरीर के अंदर के नेत्र से जब हम परमात्मा ला देखथन ना, तभी परमात्मा हमला देखथे, है ना। ये दो नेत्र जेन हे ना, संसार ला देखे बर हे, लेकिन भगवान ला देखे बर जेन हे दो नेत्र के जरूरत अउ पड़थे। तो बस अपन जीवन ला सार्थक बनाए बर वही दो नेत्र ला जेन हवय इस्तेमाल करना चाही। अउ यही कथा जेन हे महाराज जी ह बतात हे, बहुत दुख लगथे, कष्ट लगथे, लेकिन परमात्मा जेन हे सब कुछ देने वाला हवय। ओखर जगह में जाही तेखर सदगति मिल जथे अउ परम धाम भी मिलथे। तो हमेशा जीवन में जेन हवय परमात्मा के प्रति जेन हवय अपन मन के भाव ला अच्छा रखना चाही, दूसर के प्रति कभी भी गलत नहीं सोचना चाही, काबर कि हमेशा गलत के कर्म के फल गलत ही होथे। मैं हर इंसान ला यही कहना चाहत हूँ कि जितना भी हो सके हमन अपन काम कमाई के थोड़ा हिस्सा जेन हवय हमन ला दान करना चाही, भक्ति में, ज्ञान में, सब में आगे रहना चाही। घर में जेन हवय, पूजा पाठ करते हुए अपन परिवार ला आगे बढ़ाना चाही। पति के हर चीज में सहभागिता लेना चाही और पति ला हर बुराई के बारे में बताना चाही, ताकि वो जेन हे गलत काम ना कर सके। अउ यही बात हे। लेकिन सुदामा जी के जो पत्नी रहिस हे, वो थोड़ा से अलग किस्म के रहिस हवय। ओला धन संपत्ति चाही रहिस हे, काबर कि गरीबी से दुख बड़े कोई नहीं होवय संगवारी हो। तो छोटे छोटे लइका रहिस हे ओखर, खाए पिए बर जेन हवय बहुत ज़्यादा व्याकुल रहत रहिस हे। तो एक माँ ला जेन हवय ये सब बात बहुत दुखी देथे, मन ला पीड़ा पहुँचावय। तो वो बार बार बोला कि आप तो बोलथव कि परमात्मा द्वारिकाधीश जेन हे आपके मित्र हरे, तो मित्र से आप हमर गरीबी के बारे में काबर नहीं बताओ? यही शब्द बार बार बोलय। ओखर पत्नी सुशीला नाम रहिस हे ओखर। तो वह एक बार भगवान के घर में द्वारिका जी के गए रहिस हे, तो ओखर बहुत आदर सम्मान करिस भगवान हा। तो ये कथा जेन हे बहुत अच्छा से चलिस संगवारी हो। ओखर बाद फिर हमर मन के लगभग 4 बजे जेन हवय चाय वाय पिए के टाइम हो गे रहिस हे, तो सब झन मन आए रहिस हे। तो इधर घर जेन हे ना, फिर से शाम के खाना के तैयारी करत हे। बहुत अच्छा देखो इखर मन के घर, पुराना जमाना के जेन ये घर हे ना, मुड़का वाले देख सकथो, अभी भी हे इखर घर में। तो खाना वाना बनाए के काम आवत हे। बाकी चारों तरफ जेन हे इखर मन के घर अच्छा से बन चुके हवय, बहुत बढ़िया। ये देखो बाड़ी वाले भी बहुत अच्छा हवय। तो चलो आप मन ला दिखात हूँ इखर बाड़ी मन ला, कितना अच्छा अच्छा पेड़ पौधा भी लगे हे। मैं तो पहली बार आए हूँ, बहुत ही बढ़िया लगत रहिस हे। अउ देखो ये है मोर भाई के सासू माँ हरे ये हा। तो आप मन बताओ संगवारी हो, कैसे लगिस हे वीडियो हा। जीवन में हमेशा आगे बढ़ते हुए हर काम करना चाहिए ना। मैं तो हमेशा जेन हे अपन परिवार के साथ पूरा जितना भी मोर रिश्ते नाते सबला सपोर्ट करथव, सबके घर में आना जाना करथव, मोला बहुत ही अच्छा लगथे। तो आंगन देखो इखर कितना अच्छा हे, चारों तरफ जेन हे घर बने हे। अउ ये हा मोर एक झन अउ भाई हे, ओखर सासू माँ हरे, मतलब मोर दो भाई के ससुराल गांव यही है, अउ दोनों देरानी जेठानी है संगवारी हो। तो एक झन के फूफू सास लगय अउ एक झन के सासू माँ ए। तो इखर घर भी पूरा बनत हे, बहुत सुंदर हे। तो बहुत अच्छा जेन हवय ये माँ मन हा प्यार दिस हे मोला। तो ओखर बाद फिर घर जाथव संगवारी हो मैं हा, शाम हो गए हवय अभी ये दे। तो मन बड़ा अच्छा लगत रहिस हे, फिर घर आ गे हूँ। तो चलो फिर आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, आ गेन हम अपन घर। अभी बज गए हे शाम के 7 बजत हे। तो चलो फिर मैं जेन हे दिया बाती जलाहूँ पूजा पाठ के शाम के, ओखर बाद फिर खाना वाना बनाहूँ। बहुत ही अच्छा लगिस हे। अउ आप मन ल बतात हूँ, वो जेन हे मोर भाई के जेन हे ससुराल घर हे, एक झन भाई के ससुरार हे अउ एक झन भाई के जेन हवय मतलब फूफू सास के घर हे, ओहा दोनों देरानी जेठानी हे ना। तुहर घर ला देखियो कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताओ। अपन रिश्ते नाते में ना अवश्य करके जाना चाहिए, मया दुलार बने रहिथे, है ना। तो चलो फिर मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।